होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। जबल कोरोनावा धराई कैसे दीनावा बोली न दो आगे भेद जिया के तनिको नहीं खोली न दो बुझनी की ना। पंद्रह महीना कैसे कैनी बर्दाश्त हो लागत भौजी रउआ नइखे एहसास हो। हाँ 15 महीना कैसे कैनी बर्दाश्त हो लागत भौजी रउआ नइखे एहसास हो। पूछे चूड़ी कंगना आई है कब पहुना बता द भौजी। पूछे चूड़ी कंगना आई है कब पहुना बता द भौजी। कह के पंडित जी से दीनावा धरा द भौजी। कह के पंडित जी से दीनावा धरा द भौजी। होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। भौजी ए भौजी। कोविड-19 से बिगड़ल खेल हो गवाना के दीनावा भैला राउर फेल हो। कोविड-19 से बिगड़ल खेल हो गवाना के दीनावा भैला राउर फेल हो। बनल दुश्मनावा हाई लॉकडाउनावा सुनाए न दो। बनल दुश्मनावा हाई लॉकडाउनावा सुनाए न दो। कह के भैया जी से दीनावा धराए न दो। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। कह के भैया जी से लगे बजर पड़ो जर जाए चीन हो। देश दुनिया के खुशी ले ले बाट छीन हो। आग लगो बजर पड़ो जर जाए चीन हो। देश दुनिया के खुशी ले ले बाट छीन हो। जब लेबा कोरोनावा करत रही फोनावा ना डोली न दो। जब लेबा कोरोनावा
भेद जिया के तनिको नाही खोली न दो, आगे भेद जिया के तनिको नाही खोली न दो। होई कब गवानावा आई है सजनावा बता दो भौजी, कह के भैया जी से दीनावा धरा दो भौजी, कह के भैया जी से दीनावा धरा दो भौजी, कह के पंडित जी से दीनावा धरा दो भौजी, कह के भैया जी से दीनावा धरा दो भौजी, कह के भैया जी से दीनावा धरा दो भौजी, कह के आमा जी से दीनावा धरा दो भौजी, कह के पंडित जी से दीनावा धरा दो भौजी, कह के चाचा जी से दीनावा धरा दो भौजी, कह के बाबा जी से दीनावा धरा दो भौजी।